बाबा और भाई बहन मन, सब मन के फुल जोहार। जोहार। फुल जोहार, फुल जोहार। आज हमरे मन सुनली, मोर पहले जितना भी वक्ता मन कहलाए, लांजी बेरना और बिहाबन के अन्याय तरीके से अधिग्रहित जमीन और इकर घटना के बारे बतालाए और रौरे मन सब सुनली कि जितना भी हमार प्रशासन है, कलेक्टर से लेके आरई तक, सब मन कोनो भी कानून के नहीं मानलाए। धोखाधड़ी से झूठ फरेब करके, सब रकम के छल कपट करके उमन ई जमीन के अधिग्रहण करलाए। जे रिपोर्ट उमन दी है, social impact assessment report, ओकर में उमन का कहलाए, सब आयो आबा मन खुशी से जमीन के दे दिलाए। लेकिन हमरे मन सुनली कि पूरा ग्राम सभा में, कोनो भी पंचायत में एकर सहमति देवाल नहीं जाए, मगर उमन झूठ कह के का कहले, सब आयो अबा मन खुशी से जमीन के दे दिलाए। कितना बड़का झूठ उमन कहा पारा है। दूसरा, वो मन कहत है कि आयो आबा मन कहलाए, जिला प्रशासन है खुद हिया के जमीन के अधिग्रहण करी और हमरे के उचित मुआवजा देवी। ये रकम ओमन अपन रिपोर्ट में लिख है, लेकिन हमरे सुनली कि सच ना लगे। झूठ रिपोर्ट दे के ओमन ये रकम बात मन के कहलाए और उकर में फिर उमन कहत है जे हमरे मन के रिक्वेस्ट कर है जे हमार बेटी मन के शादी करे के लगिन 50-50 हजार रुपया दे दब, पहले हमरे खुश हो जाओ। ये रकम उमन रिपोर्ट लिख है। तो ये जे social impact report जब बनाना है, वो झूठ आधारित रिपोर्ट है के जेकर बल से सरकार कहलक सब कोनो ठीक है, आगे के काम के बढ़ावा और वहे लगे प्रशासन के सब जमीन अधिग्रहण के काम मन आगे बढ़लक। तो ये रिपोर्ट सरासर झूठ है के और वो मन भी कहलाए जे हमरे तो मुआवजा दे दिली, लेकिन रौरे मन हिया जितना भी वक्ता मन रहा, वो मन से सुने परली कि हमरे सबसे पहला तो ग्राम सभा में सहमति नहीं दी, ओकर बाद में कोनो भी खाताधारी अपन जमीन के नी बेचलक, तो कैसन वो मन के पैसा भेटलक? और सरकार कहा थे जे मैं तो ई अफेक्टेड प्रभावित परिवार मन के 65,63,68,899 रुपया दे दी हूँ। तो हमरे मन देखा थी, सरकार कानियर झूठ कही के अपन पुलिस बल लगाए के, जबरदस्ती गुंडागिरी करके ये जमीन के अधिग्रहण करलक। ई रौरे मन के और सब मन के सहयोग में 15 तारीख जखन बड़ा जुटान होलक, तो उ मन और आगे बढ़े के नहीं पारलाई। एखन तो हिने ई बिहाबान एरिया के 9 एकड़ और लांजी बरना एरिया के 27 एकड़ के उमन ले गेलै। एखन हुने कोकड़ा उ बटे 232 एकड़ उमन के लेजे के योजना है। ये सब के हमरे करेक्ट जवाब की, करेक्ट जवाब की, करेक्ट जवाब की। तो तनिक हमरे सब मन नारा जवाब, जल जंगल जमीन हमारा है, जल जंगल जमीन हमारा है, जल जंगल जमीन हमारा है। जब सरकार नियम मुताबिक कोई भी काम के नहीं सुने। तो हमरे का सरकार के संगे नियम मुताबिक काम करब। करब की? सरकार अगर अपन दादागिरी करी तो हमार आदिवासी मन ठिन भी वो रकम उपाय मन आहे। हमरे सब मन जानिल, बिरसा मुंडा से लेके हमार पूर्व पुरुष मन एहे जल, जंगल, जमीन के बचाए लगिन है आंदोलन करना है। सबसे पहले हमरे जानब, बिरसा मुंडा का लगिन लड़लक। 25 साल के उम्र में पूरा ब्रिटिश शासन के हिलाए दलक। एहे लगिन कि हमार जे पारंपरिक व्यवस्था आहे, कस्टमरी लॉ आहे, एग्जिस्टिंग लॉ आहे, ओकर खिलाफ में ब्रिटिश सरकार गेलक। सेकर लगिन आंदोलन करलक और हमरे सब जानिल, ब्रिटिश सरकार मजबूर हो गेलक और छोटा नागपुर टेनेंसी एक्ट बनलक। और वो टेनेंसी एक्ट का कहलक कि आदिवासी मन के जल, जंगल, जमीन पर ऊपरे पुरखौती अधिकार आहे, कस्टमरी राइट्स आहे और सेकर से उमन अपन व्यवस्था के अनुसार चलवाएं। और ओहे बात के आज हमरे मन संविधान में 244 के 1 में पांचवी अनुसूची में हमरे मन पावे के पड़ेला। हमार ऊपरे जनरल कानून लागू नहीं होय, लेकिन सरकार सब कानून लगाए दिलक, सब कानून लगाए दिलक, लार कानून लगाए दिलक, बेआईन तरीके से लार कानून लगालक। जितना भी प्रोसेस है, सब के।